के परिवेश में बिहार का चुनाव हो रहल बा। नौजवान, गरीब, मजदूर, किसान, युवा, बूढ़ा, बच्चा सबके मन में एगो भाव बा, परिवर्तन का एगो आंधी चल गई बा। चारों तरफ तेजस्वी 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 तेजस्वी। यही से रुआ सबसे को निवेदन कर रहल बानी का, अरे के बात तेजस्वी यादव के जैसन दिमाग से सोच के बतैया हो। अरे के बात तेजस्वी यादव के जैसन दिमाग से सोच के बतैया हो। सेवा में सभी निवेदन भैया तेजस्वी के सीएम बनैया हो। भैया तेजस्वी के सीएम बनैया हो। दो सौ नहीं सको से भीम यादव के अब की जीतैया हो। भैया तेजस्वी के सीएम बनैया हो। घर घर विकास लालटेन जा रही है, भीम जी के विधायक बनैया हो। भैया तेजस्वी के सीएम बनैया हो।
तो अपन फर्ज निभैया तू अपन फर्ज निभैया हो कीमत बतैया हो सेवा में सब नहीं बना भैया तेजस्वी के सीएम बनैया